नमस्कार बंधु। आज आमे गुरुवार गुरुवार 24 तारीख जुलाई 24 तारीख गुरुवार यही दिन राशि फल को नहीं आलोचना करिबा जे 12 राशि आज की फल पाइबे। जदि जन्म शुक्ल अष्टमी ठारू कृष्ण नय मध्य होइथाए आउ जन्म जातक चंद्र जदि मेष वृष कर्कट सिंह धनु मीन रे थांती चतुर्थ घरे न थांती एवं पंचम वा नवाधिपति होइथांती पंचम वा नवम अधिपति होइथांती तेबे आम जो आलोचना करवा शतकड़ा 100 ठीक हम जदि व्यतिक्रम थाए टिके टिके व्यतिक्रम हम मैंने मन करूँ मुझे आलोचन कहीदेवी आज तुमको सारे कौतुकिया प्रश्न पचारे बास ताही हम हेले से कौतुकिया प्रश्न भितर यदि गोटे गोटे शब्द आसो जोटा कि जटिल हम बुझी हेनी यही आज जुलाई 24 तारीख गुरुवार सूर्योदय 5टा 20 पर सूर्यास्त 6टा 25 पर चंद्र पुनर्वसु मिथुन अच्छा मेष राशि आज लाभर दिन धन मान सम्मान मित्र लाभ हेब हिताकांक्षी मित्र और सांगों सहित देखा हेब स्वादिष्ट भोजन मिल अन्य मानक ठारू स्नेह आदर मिल यात्रा शुभ हेब तथापि आत्मकल्याण पाई हनुमान कल्याण कामना करे मंगल हेब हनुमान को राम नाम शुणातु हनुमान को फोटो पाखे बसी बा मूर्ति पाखे बसी बा मूर्ति तले ठिया है बा मंदिर को जाई राम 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 एमती कहतु। ये गला जुलाई 24 तारीख गुरुवार मेष राशि वृष राशि देखा वृष राशि शुभ दिन नुहे सबु प्रकार संदेह मन को विचलित कर सबु प्रकार दुश्चिंता मन को आंदोलित कर मन व्याकुल हेब क्यों अंगरे आघात हो पारे रक्त बाहर नहीं आघात हम रक्त बाहर नहीं अल्प बहुते हाथ खर्च मिल तेणु आत्मकल्याण गो सेवा करंतु पाद धोई दिंतु कौन सी गाई गोरु गाई बाछुरी षंढ बलद सेवा करंतु टे कौन खाइया दिंतु डाल पत्र जहाँ संभव आउ चारिपाद को धोई दिंतु टे आउँसी दिंतु देखिए मंगल हम। आज आम आलोचना करवा जुलाई 24 तारीख गुरुवार मिथुन राशि आज शुभ दिन मनोवांछा पूर्ण हेब उत्तम खाद्य मिल समस्ते स्नेह आदर करेंगे धन लाभ जोग अच्छी असुस्थ देह असुस्थ हो मन प्रसन्न लगे भल बंधु साक्षात करेंगे उत्तम हजम हेब एवं भल जीर्ण हेब शांति लगे निजर शुभ कामना करी माँ पाद धरी प्रणाम कर जदि पाखरे माँ अच्छी जननी अच्छी बो अच्छी ताहले आज पाद धरी प्रणाम कर मंगल हेब पिता माता सेवा कर बहुत मंगल हेब मु मिथुन राशि पर कहली। एबे आमे जुलाई 24 तारीख गुरुवार कर्कट राशि आलोचना करवा कर्कट पाई अशुभ दिन असुस्थ हेबार समय आज अकस्मात झुंटी खंडिया खावरा होई पारंती कुआड़े यात्रा न कले भल गले रास्तार बाँ पटरे धीरे धीरे जीवा उचित एपट सेपट चाही धीर स्थिर भाव रास्ता परिक्रम कले भल मुंड बिंधि दरद लगे निजर मंगल पाई दक्षिण काली को प्रणाम करी तांको आगरे बसी 10 थर पढ़ंतु ओम दक्षिण कालिकाई विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् ओम दक्षिण कालिकाई विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। एबे भाई आलोचना करवा सिंह राशि उपरे जुलाई 24 तारीख गुरुवार सिंह राशि आज अपमान जोग अच्छी
ଏଣୁ ଆଲୋ ସଖୀ ଆପଣା ମହତ ଆପେ ରଖି ନେୟରେ ଚୁପଚାପ ରହନ୍ତୁ। ଅନ୍ୟାନ୍ୟ ସବୁ ଭଲ, ଧନ ଲାଭ ହେବ, ସୁଖ ଶାନ୍ତି ମିଳିବ, ଚାଷରୁ, ବ୍ୟବସାୟରୁ, ଚାକିରିରୁ, ବୃତ୍ତିରୁ, ଭିକ୍ଷାରୁ, ଯିଏ ଯେଉଁ ବୃତ୍ତି କରି ବଞ୍ଚୁଛନ୍ତି ସେ ସବୁଥିରୁ ଭଲ ଲାଭ ହେବ। ଆତ୍ମକଲ୍ୟାଣ ପାଇଁ ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟ ପୂର୍ବରୁ ଶଯ୍ୟାତ୍ୟାଗ କରି ସୂର୍ଯ୍ୟ ଦର୍ଶନ କରି ସାର୍ଥର କୁହନ୍ତୁ। ମୁଁ ସିଂହ ରାଶି ବିଷୟରେ କହୁଛି। ବନ୍ଧୁ, ଯଦି ନିଜର ମଙ୍ଗଳ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଆଉ ଟିକେ ଭଲ ହେଉ, ତାହେଲେ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ପୂର୍ବରୁ ଉଠନ୍ତୁ, ସ୍ନାନ କରନ୍ତୁ, ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ଯୋଡ଼ ହସ୍ତରେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ କୁହନ୍ତୁ ହ୍ରିଂ ହୁନେ ସୂର୍ଯ୍ୟାୟ ନମଃ। ସାର୍ଥର କହିବେ ଓಂ ହ୍ରିଂ ହୁନେ ସୂର୍ଯ୍ୟାୟ ନମଃ। ଏବେ ଆମେ ଗୁରୁବାର 24 ତାରିଖ ଆଲୋଚନା କରିବା କନ୍ୟା ରାଶି। କନ୍ୟା ରାଶି ଟିକେ ସଞ୍ଚୟଶୀଳ ହେବା ଭଲ। ଆଜି କନ୍ୟା ରାଶି ଟିକେ ସଞ୍ଚୟଶୀଳ ହେବା ଭଲ। ଅପାତ୍ରରେ ଦେଲେ ପାପ ହୁଏ। ଅପବ୍ୟୟ କରନା, ବୃଥା ବ୍ୟୟରେ ମଣିଷ ଦୁଃଖ ପାଇଥାଏ। ବହୁ ସଞ୍ଚିତ ସମ୍ପତ୍ତି ଚାଲି ଯାଇପାରେ। କର୍ମ ସଫଳ ହେବ। ଯିଏ ଯେଉଁ କର୍ମ କରୁଛନ୍ତି ତାହା ସଫଳ ହେବ। ସୁନାମ ମିଳିବ। ଉତ୍ତମ ଖାଦ୍ୟ, ସୁମିତ୍ର ମିଳିବେ। ଭଲ ନିଦ ହେବ। ଧନ ଆସିବ। ଅକସ୍ମାତ୍ ଆୟ ବଢ଼ିଯିବ। ଆତ୍ମକଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଶିବଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରନ୍ତୁ। ଆଜି କନ୍ୟା ରାଶି ପୁରୁଷଙ୍କର ଘାତ ଚନ୍ଦ୍ର, ତେଣୁ କେଉଁଠି ଖଣ୍ଡିଆ ଖାବରା ହୋଇଯାଇପାରେ। ଜଗି ରଖି ଚଳିଲେ ବିପଦ ଆସିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଶିବଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ଯେଉଁଠି ଅଛନ୍ତି ମଶାଣୀରେ ହୁଅନ୍ତୁ, ନଈକୂଳରେ ରହନ୍ତୁ, ଗୁହାଳରେ ରହନ୍ତୁ, ମନ୍ଦିରରେ ରହନ୍ତୁ, ଘରେ ହୁଅନ୍ତୁ, ଓಂ ନମୋ ଶିବାୟ, ଓಂ ନମୋ ଶିବାୟ ଏ ମନ୍ତ୍ର ବାରମ୍ବାର ଜପନ୍ତୁ। ମଙ୍ଗଳ। ଏବେ ଆମେ ତୁଳା ରାଶିର ଆଲୋଚନା କରିବା। 24 ତାରିଖ ଗୁରୁବାର। ତୁଳା ରାଶିର ଆଜି ଘାତବାର। ଏଣୁ ଶାରୀରିକ ବା ମାନସିକ ବା ଉଭୟରେ ଆଘାତ ଲାଗିବ। ଶାରୀରିକ ପୀଡ଼ା ହେବ ବା ମାନସିକ ଅପମାନ ହେବ। ତେଣୁ ସାବଧାନ। ଆତ୍ମକଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଗୁରୁ ସେବା କରନ୍ତୁ। 108 ଥର କୁହନ୍ତୁ ହ୍ରିଂ ଗୁରବେ ନମଃ। ଓಂ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ନମଃ। ଓಂ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ନମଃ 108 ଥର କୁହନ୍ତୁ। ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। କାମ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ମଙ୍ଗଳ ହେବ। ଅପମାନ ମିଳିପାରେ। କଲ୍ୟାଣ କର କଥା ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିବ ନାହିଁ। କାହା କଥାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଅନ୍ତୁନି। ପର ବୁଦ୍ଧିରେ ପରିଚାଳିତ ନହେଲେ ଭଲ। ନିଜ ବୁଦ୍ଧିକୁ ଭରସା କରନ୍ତୁ। କର୍ମ ପ୍ରତି ସଚେତନ ହୁଅନ୍ତୁ। କାହା ବୁଦ୍ଧିକୁ ଭରସା କରନ୍ତୁନି। ଯିଏ ଯାହା କହିଲେ ବି ଦୁଃଖ ଆସିପାରେ। ମୋତେ ଡର ଲାଗୁଛି। ବିଛା ରାଶି ଆଲୋଚନା କରିବା ଗୁରୁବାର 24 ତାରିଖ ଗୁରୁବାର ଆଲୋଚନା କରିବା ବିଛା ରାଶି କଥା। ବିଛା ରାଶିର ଆଜି ଅତି ଅଶୁଭ ଦିନ। ଅଷ୍ଟମ ଚନ୍ଦ୍ର। ବିଛା ରାଶି ମହିଳାଙ୍କର ଘାତ ଚନ୍ଦ୍ର। କ୍ଲେଶ ଯନ୍ତ୍ରଣା ହେବ। ଦୁର୍ଘଟଣା ଭୟ ବି ଅଛି। ଆତ୍ମକଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଶ୍ରୀରାମ ରକ୍ଷା କବଚ ସ୍ତୋତ୍ର 3 ଥର ପଢ଼ନ୍ତୁ। ମଙ୍ଗଳ ହେବ। ଯେହେତୁ ଘାତ ଚନ୍ଦ୍ର ମହିଳାଙ୍କର, ତେଣୁ ସେମାନେ ପନିକି, ଛୁରୀ, ବ୍ଲେଡ଼ ଏଇଭଳି ଯେଉଁ ଯେଉଁ ଧାରୁଆ ଅସ୍ତ୍ରରେ କାମ କରୁଛନ୍ତି, ହୁସିଆର ଟିକେ ନହେଲେ ହାତରେ ଆଘାତ ହେବ, ରକ୍ତପାତ ହେବ। ଏବେ ଧନୁ ରାଶି ପାଇଁ ଆଜି ଏକ ସୁବର୍ଣ୍ଣ ଦିନ। ଧନୁ ରାଶି ପାଇଁ ଆଜି ଏକ ସୁବର୍ଣ୍ଣ ଦିନ। ତେଣୁ ଗୁରୁବାର 24 ତାରିଖ ଧନୁ ରାଶି ଉପରେ ଆଲୋଚନା କରିବା। ଧନୁ ରାଶି ପାଇଁ ଆଜି ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ। ଆଜି ଭଲ ଧନାଗମ ହେବ। ଆୟ ବଢ଼ିଯିବ। ବାକିଆ କାମ ଆଜି ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ବାକିଆ ପଇସା ଯାହା ପାଖରେ ଅଛି, ଧାର ଉଧାର କରଜ ନେଇଛନ୍ତି, ସେମାନେ ଫେରାଇ ଦେବେ। ବହୁ ମିତ୍ରଙ୍କର ସମାଗମ ହେବ। ଉତ୍ତମ ଭୋଜନ ମିଳିବ। ଭଲ ନିଦ ବି ହେବ। ପୂର୍ବ ରୋଗ କମିଯିବ। ଜୀବନସାଥୀ ବହୁ ଆଦର କରିବେ। ଅବିବାହିତଙ୍କ ପାଇଁ ଯୋଗାଡ଼ ହୋଇଯିବ ଜୀବନସାଥୀ। ତଥାପି ଓಂ ନମଃ ଶିବାୟ ବାରମ୍ବାର ଜପ କଲେ ବିଶେଷ ମଙ୍ଗଳ ହେବ। ମୁଁ ଧନୁରାଶି ଉପରେ କହିଲି। ଆମେ ପୁଣି ଆଲୋଚନା କରିବା 24 ତାରିଖ ଗୁରୁବାର ମକର ରାଶି ପାଇଁ। ମକର ରାଶି ପାଇଁ ଆଜି ଲାଭପ୍ରଦ ଦିନ, ଖୁସିର ଦିନ, ଆନନ୍ଦ କରିବାର ଦିନ। 11ଟା ପରଠାରୁ ଏହି ସୁଖ ଆନନ୍ଦ ବଢ଼ିଯିବ। ଅର୍ଥାଗମ ହେବ। ସମସ୍ତ ବର୍ଗର ଲୋକେ ସମ୍ମାନିତ କରିବେ। ଦେଇଥିବା ଋଣ ଫେରସ୍ତ ଆସିବ। କରଜ ଫେରସ୍ତ ଆସିବ। ଅଭାବ ସମସ୍ୟା ଦୂରୀଭୂତ ହେବ। ଉତ୍ତମ ଭୋଜନ ଓ ଶୟନ ସୁଖ ମିଳିବ। ଆମେ ମକର ରାଶି ଆଲୋଚନା କଲେ। ଏବେ ଆଲୋଚନା କରିବା କୁମ୍ଭ ରାଶି କଥା। ଗୁରୁବାର 24 ତାରିଖ। କୁମ୍ଭ ରାଶିର ଆଜି ଘାତବାର ଏବଂ କୁମ୍ଭ ରାଶି ମହିଳାଙ୍କର ଘାତ ଚନ୍ଦ୍ର। ସୁତରାଂ ଜଗି ରଖି ନ ଚଳିଲେ ରକ୍ତପାତ ହେଉଛି। ରକ୍ତପାତ ହେବ।
अर्थ व्यय बहुत हेबो तेणु मानसिक संतुलन हेबो एही व्यय हेतु सामयिक बंधु सुख खाद्य सुख सामाजिक सुख और पारिवारिक सुख मिलिबो 11टा परे एही समस्त सुख बढ़ीजिव एणु दिन प्रथमार्धरे दुख लगे दुख लाभ पाई बुला कला कुकुर को बरा बा बिरी तैयारी पिठा दिंतु 11टा पर्यंत अशुभ अच्छी तेणु 11टा परे भल समय आसो तेणु 11टा भितर दिन प्रथमार्ध टे बुला कला कुकुर को किसी बिरी खाद्य दिंतु। आज पुणी आलोचना करवा मीन राशि मीन राशि लोक मैंने कौन कष्ट भोगे आनंद भोगे 24 तारीख गुरुवार मीन राशि दुर्दिन विवाद जोग अच्छी कलह हेब पुणी किसी ना किसी शारीरिक रोग हेब पुराणा रोग मुंड टेकिब मुंड भयंकर पिंधिब कष्ट बढ़ीज ए मुक्ति पाई भक्ति और श्रद्धारे राम रक्षा कवच स्तोत्र पाठ कर दिन 11टा पर पाग बदली अकस्मात सर्वविध सुख माड़ी आसब जमी किसी हैनी सेमती लगे मन आनंदित हेब बंधु सहयोग मिल पारिवारिक शांति फेरी आस इत्यादि इत्यादि। आम पुणी टे मेष राशि आलोचना करवा मेष राशि दिन 11टा पर दुख आसब सावधान दिन 11टा पर आपन टे हुशियार रहतु मेष राशि माने नहले कांदिबे दुख आसब नूतन रोग देखादेव पुरातन रोग मुंड टेकिब राम रक्षा राम राम जपिले मंगल हेब सेमती वृष राशि दिन 11टा पर शुभ समय आसब उत्तम भोजन बंधु मिलजिबे सुख लगे मिथुन ये समस्त आनंद 11टा पर कहूँ ये समस्त आनंदर आयुष दिन 11टा जाए दिन 11टा पर मन व्याकुल हेब चिंता बढ़ीज मन भल लगे ना पुणी कर्कट कहूँ ये जो आलोचना कली कर्कट ये समस्त समस्या दिन 11टा जाए अच्छी दुख हेब दिन 11टा पर पाग बदली सब प्रकार आनंद और सुख मिल सिंह राशि दिन 11टा पर आकस्मिक दुर्घटना घटव देह खराब हेब भारी बाधिब कही हेबनी सही हेबनी तेणु 11टा पर सिंह राशि हुशियार हूँ। कन्या राशि दिन 11टा पर ये समस्त सुख भली लगे भारी खुशी लगे मंगल हेब तेणु कन्या राशि दिन सारा मंगल। तुला राशि ये दुस्समय मात्र दिन 11टा जाए दिन 11टा पर तुला राशि शुभ समय आसब दिन 11टा पर जावतीय आनंद और सुख मिल शांतिर पवन बह बहुत खुशी लगे। विष राशि दिन 11टा पर ये अशुभत्व बढ़ीज सम्मान हानि हेला भली समस्या आसी पहुँचब एणु नीरवता पालन कले भल हम। धनुराशि दिन 11 पर शारीरिक दुख जंत्रणा बढ़ीज भारी बाधिब सुतरां दिन 11टा पर्यंत सुख अच्छी दुख अच्छी दिन 11टा पर भिन्न भिन्न राशि भिन्न भिन्न सुख आसो भिन्न भिन्न दुख आसो। बंधु आज ये आसंता काली ईश्वर को डाकतु मंगल हो। जय ओम नमः शिवाय।